जब ले हम दोनों के माँ बाप ये दुनिया ल छोड़ के चल दिस बहिनी, हाँ भैया। तब ले हम घर में खाए बर तो संपत्ति हे, दाना हे, अन्न हे, लेकिन हमर दोनों भाई और बहिनी के माँ बाप नहीं बहिनी, हम एक अनाथ बरोबर हन बहिनी। तोर माँ बाप मैं, तो मोर माँ बाप तैं हरस बहिनी, अउ तोला नहीं देखों ना, तो मोर आँखी ले आंसू आ जाथे। ए संजू। हाँ भैया। मैं तो ना 24 घंटा तोर हर एक खुशी चाहत हूँ मैं, तोर आँखी में आंसू देखना नहीं चाहूँ बहिनी। ए संजू। हाँ भैया। सुनत हस बहिनी, तैं कॉलेज जात हस पढ़े बर, तोला मोला कोई एतराज नहीं हे। जा पढ़ लिख के पास हो, मोर नाम ला रोशन करबे, लेकिन ध्यान में एक बात रखबे बहिनी। हाँ बहिनी, तैं ध्यान रखबे एक बात ला, तैं जिंदगी में अइसन काम कभू मत करबे बहिनी, जेकर कारण मोला ये गांव मोहल्ला में अपन के सर ला झुका के चले बर पड़ही बहिनी। हाँ संजू, दाई ददा तो जनम देते ही गुजर गे, तो ये बेइज्जती ला मैं सहन नहीं कर सकों बहिनी। काबर हमला जीना हे, दुनिया के आगू में सर उठा के जीना हे बहिनी, सर झुका कर जीना नहीं हे। हाँ भैया। ए संजू, अउ सुने हों तोर सहेली के आज बर्थडे बोल करके। हाँ भैया। तो तैं बर्थडे पार्टी में नहीं जावस का? हाँ, वहाँ जाना हे ना। जाना हे ना? ए भैया। हाँ। सुन ना। कइसे? मोला आए में लेट लगही। हाँ। तैं खाना वाना बना के रखे रह। अरे पागल, तैं चिंता मत कर ना, मैं तोर बर जे बोलबे ते लानहूँ। सुन, आज ना चिकन बिरयानी बनाए रहूँ, तैं जल्दी जाके जल्दी आबे। ठीक हे भैया। अउ सुन बहिनी। हाँ। तोर पेपर कब हे? मोर पेपर? हाँ। ये दो ही तीन दिन में हे। अउ दो तीन दिन में हे अउ तैं पार्टी अटेंड करे बर जावत हस? त नी जाहूँ ना, नाराज हो जाही मोर से। ठीक हे बहिनी, जल्दी जा, पार्टी से आके तैं अपन पढ़ाई में ध्यान दे। ठीक हे भैया। पढ़ाई से अपन करियर बनथे, घुमाई से नहीं बने, जानत हस ना? ठीक हे भैया। ले जा बहिनी, जल्दी आबे, मैं तोर इंतजार करहूँ डिनर के टाइम। ले ठीक हे भैया, मैं जात हूँ। ठीक हे, जा।